कहाँ है तेरी बहू? सारे घर में ढूंढ आया तो पाई ना रही, भाग तो ना गई काई के साथ? यार, ऐसे नहीं कहेगो तू मेरी बहू के बारे में। हाँ तो और कैसे कहूँ? वो तो ऐसे लगे जैसे टुंडल के बहू भगी ने, ऐसे भगी हो। रै, जब वे टुंडल हैं रै यार, उनकी बहू रुक रही है। बात डबल है, रुकती मोए तेरी भी ना दिख रही है। अरे, कहाँ डोल आया घर तै छोड़ी छोड़ी? और कहाँ? तेरे घर टैंट धर के ले जाती। एक तो ऊपर तेरे बाबा ने दिमाग खराब कर रखो, ऊपर से रो कर रहो। राशिद भाई, अभी ना मेरी बहू को दिमाग खराब हुयो पड़ो। तू एक काम कर, दोबारा आ जा देखण लू, हाली। चल बा, ठीक है तो, तेरी बहू को तो मूंड ऑफ, पर तो ना बदे 1% भी। मैं नहीं आऊंगा दोबारा देखण लू भी। वाह यार, डोकरी की ने तो राशिद के सामने बेइज्जती करवा दी मेरी। पर चल कोई बात ना यार, मूड खराब है अभी, जब मूड सही हो जाएगा जब ही बात करूंगा यार। एक तो बाप ने दिमाग खराब कर रखो और ऊपर से याने, और जना कस कस लिया घर में अजाब। तू नू बता री, तने मेरे दोस्त के आगे मेरी बेइज्जती कर दी, तो शर्म ना आई बोदी सी भी? मोहे तो खूब शर्म आई, अपर तमने शर्म ना आई, और ऐसे अजाबां ने घर मत लेके आ करो। मैं तो नू जाण रो आई का अकड़ दिखा रही है, तू तो ही भी लाल ताती हुई पड़ी है। बात कहा, बात बता ने। रुक जा 2 मिनट, मैं समझाऊं तो। देखियो, ये कोई सूट है जिन्हें तेरे बाबा लायो, इनने कहीं पहरा है कोई ब्याह वाली बहू? देखियो, ये 2 रुपया के सूट ना है, ये मोए अच्छे ना लग रहे। देख, मैं सूट वूटन के बारे में जाणू तो ना वो, पर मोए तो बढ़िया लग रहे हैं। तेरे बाप इतने मंदे सूट ने उठा लायो, चल मैं तो इन्हें पहर लूंगी, ठीक है, अपर मैं इन्हें पहर के अपने गांव लू जाऊंगी, मेरे गांव की छोरी कहा कहेंगी, इतने एक सस्ते सूट ने लायो तेरा आदमी, भूखा घर लू दे दी, या मैं तहारी बेइज्जती है। यार, बात तो तू सही कह रही है, तेरे गांव में बेइज्जती हमारी होएगी। तू नू बता, ऐसे सूट ना तो उन लू ना दे जिन लू साइकिल मिली है, और मेरी माँ ने तो करेटा दिए, मैं इन्हें पहर के जाऊंगी। यार, मेरी बहू तो सही कह रही है, ऐसे सूटन ने तो वे लेके चला जिन लू साइकिल भी ना मिले, और मोलू तो करेटा मिली है। कहा सोच रहो? ज्यादा मत सोच, मैं इन्हें पहर के चली जाऊंगी अपने गांव लू। ना, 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 तू इन्हें पहर के ना जाएगी, रुक जा तू। मैं अभी जा रहा हूँ, ठीक है ना? बाबा ने देखा रहा हूँ, इन्हें बाबा से कह दूंगा और सूट ले आए वो। अब आएगो मजा, जैसे मैंने सोची ऐसा सूट पहरूंगी मैं। भाई लालाओ, मेरे छोरा को ऐसो ब्याह हुयो है, पूरे गांव में काई को भी ना हुयो। अरे ताऊ, तेरे छोरा को ब्याह तो बढ़िया हुयो, पर तनी फांस काटी कैसे? अरे मेरा भाई, यू फांस काटी ना है, कटवाई गई है। अरे ताऊ, कैसे? हमलू तो बता तू। वाह लालाओ, अरे 100-50 झूठ मैंने बोला और 1000-500 झूठ बिचौला ने बोल दिए, हो गो रिश्तो। वाह लालाओ, आज को तो ऐसो टाइम चल रहो है, अगर तमन्ने कहीं सच कह दी ने, कोई विश्वास नहीं करेगो। अगर कहीं झूठ बोल दी, वहाँ पे नुकनी विश्वास करेंगे। और कहीं सु थोड़ा झूठ बोल दे, हाँ, यू सही कह रहो। बात ताऊ, या बात तू बिल्कुल सही कह रहो, धर्म सु। कहीं सु झूठ कह दे, सच मान लेंगे बात। ओ बाबा, ये क्या सूटन लायो तू? ये कोई सूट है? हाँ बेटा, सही तो है, और कैसे रहवा सूट? ए बाबा, ऐसे सूटन ने तो वे भी ना लावा जिनलू साइकिल मिले और मोलू मिले करेटा। ओ मेरी डुबकरी के, तोलू करेटा मिले तो का तेरी बहू चांदी के सूट पहराऊं मैं? बाबा, मेरी बहू को हक तो चांदी के सूट पहरने को, अपर कहा करूं, चांदी के सूट मिला ही ना, नहीं जरूर मंगवातो मैं। यार डोकरा के दिमाग में गोबर भर को दिखे। हाँ बेटा, चांदी के सूट आवा तो ना, हाँ, अपर सुनार सु कह के बनवा जरूर देंगे हम। बस ठीक है तो बाबा, तू एक काम कर, सुनार लू दो सूटन की स्याही दिया, दो चांदी के सूट बनवा दे। ताई मेरी डोकरी की बहू चक्कर में पागल हो दिखे। मैं काई होत पागल? वाह, या डोकरी का मैं बताऊं। मेरी डोकरी के मजनू, वा मौसी ने तो चांदी के सूट ना, सोने के सूट पहरा दे। आ ताऊ, ये तो बाळक छोटो, इते गुस्सा काहे लो हो रो? यू बाळक छोटो है, अब हिसू ब्याह गया में डाले छटंगे। अरे ताऊ, तमन लुक किरेट मिली है, थोड़ा सा महंगा सूट लिया तो कहाँ बिगड़ जातो? राम, मैं नू ही तो कह रूं बाबा सू, अपर या की तो बात बात में जूती निकले न यार। जूती ना, तेरे तो गोली मार दूंगा। मेरी डोकरी के बहू आए 2 दिन ना हुए, अभी इस वक्त गुलामी करन लग गो तू। और मौसी कहे जो सूटन लिया ही। आ ताऊ, याम गुलामी कहा बात है? इन सूटन बदल के थोड़ा बढ़िया सूट लिया। देख ले बाबा, सही कह रो। बात ठीक है, तो हम तेरी मान लेंगे। एक काम कर, तू जा, मैं सांझ लो बाजार लो जाऊंगा, जब बदल लाऊंगा इनने। ओ छोरा, उरे ले आ। इन सूटन ले जा, सांझ लो बदल के लाऊंगा इनने मैं। ना ला फिर? और जब ले आऊंगा तो कह दी। बात ताऊ, तोहे तो दिमाग सु काम लेना चाहिए। तेरा छोरा तो बहू को गुलाम है। बात सही कह रहे हो तुम, देंगे दिन धक्का। आ, मेरे डोकरा के बिचौलन आ गया, हट जा। हट जा, हट जा, हट जा। बैठ बिचौलन। अरे बिचौलन, बता तो फिर कैसा आण करो तैने? आणो कैसा? तम तो भूल गए ब्याह करवा के, मेरा होगो काम खत्म। अरे ना, ऐसा ना है, तो कैसे भूल जाएंगे हम? आ, तैने तो हमारा छोरा को एक बढ़िया ब्याह करवायो। और कहा, तुम नू ही समझ रहो, अभी तो मैं तेरे ब्याह करवा दूं बुड्ढे। अरे ना ना, मो ना करवाणो, जानना तैने भी ना कही। ए बुड्ढे, तू हामी तो भर, तेरे ब्याह 2 दिन में करवा दूंगी, वो भी चालाक साथ। अरे ताऊ, करवा लेन ब्याह, देख ले हमन तेरे छोरा के लक्षण, वो ना कर से तेरी। बड़ी कह तो ये सही रहा। सहज ब्याह करवा रही तेरो, करवा ले। अरे ताऊ, कहा सोच रो? पढ़ बिस्मिल्लाह। अरे तम भाग जाओ बस, बहुत होगी तारी मजाक। तम सब बात ना छोड़ो, मेरे पे फोन आ रहे, वा छोरी कद भेजोगे तम? अरे बिचौलण, अभी कहाँ भेज रहा है, अभी तो इनका सूट ऊट और ना आया। आ ताऊ, ऐसी ये क्या जैसे छोरा कह रहा हो? अरे आजकल की छोरी ऐसी ना हाँ, उनके सूट पसंद ना हाँ। मैं सूट लायो, वे पसंद ही ना है। अब सांझ लो जाऊंगा, उनने फेर के आऊंगा और वे कल सींगे, 2-4 दिन में चली जाएगी। तो ये बात तो पहले ना दिख रही क्या? पहले बदल ला तो। अरे जब हमने कहा पतो ही, ये हमारा लाए सूट ने ना पहर से, हम अपनी बुढ़िया लाग रहे सूट, वो पट देन सी पहर लिया करी उनने, चाहे कैसो भी सूट लिया करो मैं। ताऊ, वो जमाना तो गयो, ये नए जमाना की छोरी हैं, ये तेरी बेइज्जती और कर देंगी। अरे बिचौलण, बहू तो करेगी एक ना, लेकिन या को छोरो जरूर कर देगो। कैसे? या को छोरा कैसे बेइज्जती करेगो? अरे बिचौलण, या को छोरो नू कह रो, मेरी बहू लू चांदी को सूट होए, यू कोई तुक थोड़ी है। अरे ताऊ, ऐसे ही है। है तो ऐसे ही। अरे वारिस, जाए छोरा ला बुला के नहीं। यार। अरे बिचौलण, अब तो छोरा ही बताएगो, अपनी बहू कद भेजेगो। अब तेरी इतनी भी ना चल रही। ना, ना, मेरी ना चल रही अब, अब तू वही से बात कर लीजो। अरे तू टेंशन मत ले, मैंने बाबा से खूब बढ़िया तरह में कह दी, बाजार जाएगो शाम को, सबसे बढ़िया सूट लाने की कह रो। देख लियो तम, मैं तो कुछ ना कह रही, मैं तो इन्ने ही पहर के चली जाती। ना, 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 तू इन्ने पहर के नहीं जाएगी। मैं तो बाबा से चांदी के सूटन की कह रो, पर चांदी के सूट मिला ही ना, नहीं तो बाबा लिया तो चांदी के सूट। ओ डबल एफ, आ ताऊ बुला रहा हूँ तो। मोहे? आ मैं अभी तो आया हूँ बाबा के पिए सु। अरे ताऊ पे बिचौलण बैठी है हूँ। बिचौलण बैठी है? एक काम कर, तू चल, मैं आ रहा हूँ। ठीक है, चल, साथ ही चल दियो, मैं बाहर खड़ा हूँ। न्यू बता री, यू बिचौलण काहे लुआई है? अब तो मेरो ब्याह भी होगो, अब कहाँ चाह रही है हमसू? आओ, मेरे मारा आई होएगी। मेरे मारा आई है? काहे लू? गाम के भिजवाण के मारा है। अच्छा, तो यू बात है, तो गाम के भिजवाने के मारे। ठीक है। अच्छा, तो मैं जाऊं दक, ये मो बिचौलण ही देखनी है। मैं ना चलन दे सूं एक मिनट भी चौधर। हाँ बाबा, काई कह रो? अरे मैं किसाई की ना कह रो, ये बिचौलण आई पड़ी है। कौन बिचौलण? अरे वो बिचौलण जाने तेरो ब्याह करवायो। फिर ब्याह करवायो तो या मैं टेंट बिठाऊं? दुनिया करवावे ब्याह, याने थोड़ी अनहोई करवा दियो। हाँ, मेरे डोकरा के बिचौलण की इज्जत करा करा। अब मैं याकी सदा मदा इज्जत करूंगा के? याने मेरो ब्याह करवा दियो, मेरो ब्याह होगो, बात खत्म। हम्बे लाला, बोल ले फालतू। तू वही छोरा हो जो मेरे पीछे पीछे डोलक रहे हो, मेरे ब्याह करवा दे, मेरे ब्याह करवा दे। आज तू इतना बड़ा होगो। अच्छा, तो तेरे पांवां ने दबाऊं, हैं? तेरी गुलामी करूं? जब मेरो ब्याह ना हुयो, या वजह से डोलक रहो तेरे पीछे पीछे। अब मेरो ब्याह होगो, अब तू अपने घर खेल, मैं अपने घर हूँ। ओ मेरी डुआकी, मान जा, बिल्कुल ही बहू कांचली में पड़ा हो। ताऊ, मोहे तेरे छोरा का इलाज करवाना पड़ेगा बढ़िया तरह। अरे तू याके मुंह मत लगा, ये बहू के चक्कर में पागल हुए पड़ो, या मैं आप सुधार दूंगा। वाह, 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 अगर मेरे घर में या बिचौलन की चलेगी, तो मुंह न्यालो कर दे भाई। ओ मेरा डोकरा के, या ब्याहे दो दिन ना हुए, अभी तो न्याले होने को बतला रहा। ताऊ, तू अब या सूं कुछ मत कह, जो याको इलाज है, वो है। और हाँ, अब जा रही मैं अपना घर लूं। अरे बिचौलन, तू अभी मत जा, याके मुंह मत लगे, ये तो सुरो पागल है। ताऊ, तू अपने छोरा समझा ले, नहीं तो याकी बहू है, सदा मदा भी ना हाण दे सूं। अरे थोड़ा रुक जा। ओए छोरा, कद भेज रो बहू है तू? बाबा, मैं ना भेज रो और बिल्कुल भी ना भेजूं और कदी भी ना भेजूं। याके कहे सूं तो अज्जा मैं ना भेज रो। ए ताऊ, तेरे ना चले तनक सी भी। तेरे छोरा तेरे सामने इतना एक फालतू बोल रो। काई कुआं में डूब के जाके मर जा। भाई, मेरी डोकरी कैसे ना मानते? ओए, डोकरी की बिचौलन ना बचा रही है क्या? आ ताऊ, रहन दे, जान से मारेगा क्या? आ ताऊ, बस बहुत पीट ल्यो तने, छोड़ दे यार। ओ बिचौलन डोकरी की, तैने पिटवाऊं मैं। अब मैं अपनी बहू ना भेजूं, अब जो तो वा कर ले। देख ले लाला, कदी तू फिर रोत डोले मेरे पीछे। ना, ना, तेरे पीछे ना आसूं, चाहे मेरे फांसी लग जाए। अब मैं तमन्ना आप देख लूंगी। वाह यार, छोरा ने मैं बर्बाद कर दियो। कितने चाव से ब्याह करो और अब ना आयो काई भी कट को। हाँ बाबा, मैं अपनी बहू कद ले जाऊं, कद ना ले जाऊं, ले जाऊंगा अपनी मर्जी सु, कोई बीच में नहीं बोलेगो। हाँ बता ना, कैसे रही? कैसी रहती? मैंने बिचौलन अपने घर से उतार दी और बढ़िया तरह बेइज्जती करी वाकी। यू काम तने बढ़िया करो, वाकी तो ऐसी बेइज्जती होनी चाहिए। ताऊ, मैंने तार तो दी, अपर ऊ तेरे गांव में मुंह बंधवा तो ना देगी, कदी वाकी हून बढ़िया तरह में चल रही हो न तेरे भाई का आगे। ए, तू टेंशन मत ले, मैं तो हूँ तेरे साथ, कोई तेरे में ही आंख उठा के ना देख से। बात देख ले तो भाई, मैंने तेरे ऊपर ही बेइज्जती करी वाकी, तेरे ऊपर ही ताड़ी अपने घर से। और बा मेरी इज्जत तेरे हाथ है, तेरे गांव में। कदी तू भी मेरी बेइज्जती करवा दे, या तू देख ले। ए, तू घबरा मत, जब तक मैं जिंदी हूँ ना, तेरे में कोई आंख उठा कर ना देखेगो। बा कसम ने, मो तो से यही उम्मीद ही, यही वजह से मैं बिचौलन से साली से लड़ी आया। कसम। अरे गाड़ी थी नहीं खड़ी है, ये डोकरा का बहू लेके अब भी ना गए दिखे। बा यार तो हम नू परेशान। अच्छा रा, तू किने ठा रहा? ये बहू लेके निकल जा ने। एक तो पहले ही माहौल खराब चल रहा है, रात हो जाएगी। ए बाबा, बस निकल ही रहे हैं अब। आ, तैने अपने फूफा ना बुलायो, वाहे ले जाता अपने साथ। तू पहली बार जा रहा है, अच्छा ना लग से। वाह बाबा, मैंने तो सी बात पहले ही कही, मैं अकेलो जाऊंगा, कहीं ना ले जासूं। और तन देखी नहीं, वो फूफा ब्याह में भी कितनी रूसा मटकी करी वाने। अरे बेटा, तो है ना पतो, ऐसे ना हुआ करे। मेवन के ब्याह में अगर रूसा मटकी ना होवे ने, तो उसरो ब्याह ही ना। ऊ फूफा फिर रूसेगो, या वजह से ना ले जा रहा मैं काई ए भी। तू निकल जा, ना ले जावे तो मत ले जा काई ए, जा। मैं यही बात है समझा रहा हूँ तुल बाबा। चल ठीक है, तो मैं निकल रहा हूँ। भाई, ये डोकरा ना माने काई की भी। अरे जब आ जा ना, काई लेट कर रही है। अब नोई चल तो रहेगा क्या? कुछ सौगात तो ले ले। आ सौगात ले तो ली, बाबा ने गाड़ी की डिग्गी फुल कर राखी है, और कहा चाहिए तो? अरे मैं या सौगात की बात ना कर रही। अब फिर कौन सी सौगात की बात कर रही है तू, जाकी हमने भी ना पता हो? मैं वा सौगात की कह रही हूँ जो मैंने दुनिया की खा राखी है। मैं अपने गांव में जाऊंगी तो मेरी बेइज्जती करवाएगो। अच्छा, तो ये भी मेरी टेंट पे जो इन्हें मैं लेके चलूं? दुनिया गारंटी ना मेरे पे। टेंट पे ना, ये घर वाले को हक रहे सालियान को। चल बता तो भाई, ले आएंगे। कै डिब्बा लाणे? हाँ, लग गो हिसाब। तू एक काम कर, ज्यादा ना, हाँ, 42 डिब्बा लिया। 42 डिब्बा? हाँ, मेरी डोकरी की, 42 डिब्बा की तो तू नू कह रही है ज्यादा ना। हाँ, तैने बर्फी खाई है या कोई और काम करो? अब तू कानून तो ज्यादा लगा मत, ला रहो तो लिया, ना तो सबन का तेरी बेइज्जती हो जाएगी। अरे जब मैं मना कर रहा हूँ के मेरे पे रुपया ना हाँ। मेरी सातन नू कहेंगी, तेरा घर वाला तो कंजूस है। अरे मेरे पे है तो गया, लेकिन मेरे पे इतेक ना जो तेरा 42 डिब्बा आ जावा। तेरे पे हो तो दे दे, ले आऊंगा मैं तो। मेरे पे ना रुपया उपया। अजब है तो गया तेरे पे, मुंह दिखाई में ना आए तेरे पे रुपया। मुंह दिखाई में आए तो तोलू दे दूं। अरे देवा, दे दे रुपया, ना तो मैं चलूं। चल मेरे लिए कनुई, अपर मैं रुपया ना दे सूं। मेरे लिए कुआं म गिर। कितनो बेशरम आदमी है, नुई चल रहो। चल मेरे लिए कनुई। आई डोकरी की, मोए अकेला छोड़गी, कहीं बंधवाएगी तो ना मोए। राई कौन डोकरी को लाठी लेकर आ रहो? ओ भाई, मेरी कोई गलती ना, मैंने बस बिचौलन अपने घर से भगाई। राई डोकरी को तो जेवड़ा लेकर आ रहो, ये जरूर बांधेगा वो। और रिश्तेदार मैंने ना भगाई, और रिश्तेदार मैंने ना भगाई बिचौलन अपने घर से, आप गई हो तो। क्यों रे? हैं? याने कुछ ना कही मुझसे तो। मैं तो खामखा डर रहा हूँ यार। अरे रिश्तेदार, ही काई डोर रो तू बावड़े तरिया? हमने लखा दियो तेरे सलीको, चल तू घर लू। सलीको? कैसो सलीको? अरे रिश्तेदार, खाण पीण को सलीको, और काई सलीको रह करे? अच्छो, यार रिश्तेदार, मैं तो कुछ और समझ रहो। ए रिश्तेदार, अकेला आयो तू, काई लेकर है अपने साथ? आ रिश्तेदार, मैंने तो खूब कोशिश करी, मैंने बिचौलन सुब कही, मैंने अपना फूफा बुलायो, बा मेरे साथ ना है कोई भी। आजकल काई के टाइम ना, कोई ना अपने काम साथ छोड़ के नहीं। चल कोई बात ना लाला, लेकिन हमने सब पतो है। सब पतो है? काई की पतो है? अरे हमने नू पतो है लाला, आज के टाइम में काई की पिए ना है टाइम। कोई ना है अपना काम साथ छोड़ के नहीं। हाँ रिश्तेदार, यही बात तो समझा रहा हूँ, काई पे टाइम ना रहे आजकल। हाँ तो रिश्तेदार ही कहा लेवा खड़ो के, चल तू बैठक पे चल। चल आजा, तो। चल। अरे रिश्तेदार बा, मोसू गलती होगी, बा दोबारा ना हो से। तू नू बता, तैने बिचौलन अपने घर से कैसे भगाई? अरे मैंने ना भगाई, मोसू तारी बहन ने कही, जब भगाई मैंने। मारो यार डोकरी का, अभी छोरी पे इल्जाम और लगा रहो। अरे मैं अपनी कसम खा रहा हूँ, अगर मैं झूठ बोल रहा हूँ तो बा मैं अभी मर जाऊँ। अरे वा छोरे लाओ बुला के नहीं, या क्या अभी पतो चल जाएगी कितनो सच्चो कितनो झूठो यू। ए छोरी, बिचौलन घर से भगाई तमन्ने, तैने कही आज घर से भगाने की बात? ना भाई, मैंने ना कही, ये तो पागल है, ये तो बिचौला कहा अपने बाप की बेइज्जती करके आया मेरे आगे। अरे काई लो झूठ बोल रही है, सच बता ना, नहीं तो ये मुझे जान से मार देंगे। मार देंगे, मार देंगे तो, मैं तो सच बता रही हूँ। हाँ लाला, बता ने, देख ली बिचौलन की पावर? हाँ, हाँ, देख लियो बिचौलन को पावर। अपर बिचौलन तू मो बचा ले, नहीं या गाम के मो जान सूं मार देंगे। हाँ ठीक है, तो बचा तो लूंगी, अपर तू दोबारा मेरी बेइज्जती तो ना करेगो? ना, कसम बिल्कुल भी ना कर सूं बिचौलन अब तेरी बेइज्जती, अब तो मैं तेरी इज्जत करूँ। ना, ना, तू तो करेगो। अरे ना कर सूं, मैं तेरी कसम खा रूं, अगर मैं तेरी बेइज्जती कर जाऊं तो। मैंने समझाया ना तू, अपर तेरे एक ना लगी। अरे बिचौलन, मो अपने ब्याह की खुशी में होश ना पड़ी, ब्याह की कांचली में हो, या वजह से बेइज्जती कर दी तेरी मैंने। छोरो, तम खड़े हो कहाँ देख रहे हो? कूटा ढंग सूं, या में अकल आनी चाहिए। राम, मैं तो बेबात घबरा गो, मो तो सुपना दिख रो और मैं न्यू जाण रो सच्ची माच बांध दियो। रिश्तेदार, कैसे घबराए पड़ो? कुछ ना रिश्तेदार, एक सुपना सो दिख गो बस। ले तो ले, ये तेरी भेंट ले और निकल जा बखत बखत, नहीं लेट हो जाओगे तू। नागेश भाई, कमा के लेट करिया ठा लियो कोई। बिल्कुल सही बात मौलवी साहब। होना चाहिए लाला। हाँ। ये अठाली पड़े रहने से कुछ काम कर लेगो तो कुछ घिस जाएगो। अच्छा, तो तू समझाएगी मोलू, वो काम करणो चाहिए या ना करणो चाहिए? अठाला आदमी ना तो घर में इज्जत, ना बाहर इज्जत, सब नू कहें धरती को बोझ। अरे, तू कुछ ज्यादा ही ना बोल रही है क्या? फालतू ना बोल रही, तू काई से पूछ ले, तो उस घर में सब परेशान है, धरती का बोझ। यार, ये सही तो ना कह रही है रे। कदी मोए पतो ही ना हुआ मैं धरती को बोझ हूँ। राशिद, कहाँ जा रहा भाई? अरे यार, कहीं ना जा रहा मैं तो। मेरी बहू नू कह रही दुकान पर से एक लत्ता धोण साबन लिया, ये लत्ता कई दिन से पड़े, उन्हें धो लूंगा जाके नी। ए, नहीं, लत्ता ने तू ही धोवे अक भाभी कहन ने? अरे और कौन धोएगो? मैं ही धोऊंगा। 10 मिनट पानी में भिजो के धर दे, वे फूल जाएंगे और 2 मिनट में साबन लगा के 10 मिनट में सूख जाएंगे वे। देख ले राशिद, कितनो अच्छो, अपने बहू के लत्ता ने भी धोवे, और एक तू है, कुछ भी ना करे, धरती का बोझ। रा भाई, तू या मारे ना रोक, मैं नहीं जिन बातन ने तू ही समझा रहो है। तो फिर काहे नहीं रोकूं भाई, जल्दी बता, नहीं तो मुझसे मेरी बहू लड़ेगी। इतनी देर कहाँ लगा दी? रा यार, तू नू बता यार मोलू, तो मैं कैसो लगूं? यू के सवाल तेरो? अरे तू सवाल छोड़, तू नू बता ना, तमने मैं लगू कैसो हूँ? भाई सही लगा हमने तू। अरे भाई ऐसे ना बूझ रहा मैं तो सू। अरे भाई तो फिर कैसे पूछ रहा हो तू? यार राशिद भाई, तेरी भाभी मोसू नू कह रही, मैं धेरे संत का ठालो डोलू, काम को न साथ को, दुश्मन अनाज को, ऐसे ही है रे। ओ भाई, सही बताऊं या गलत बताऊं? अरे यार, सही बता, गलत की बतावे? देख ले भाई, कदी बुरो मान जा, मैं तो सही बता दूंगा। ना बा राशिद भाई, मैं बुरो ना मानसू, तू बता मोलू आज। बात सुन तो, तू कमावे ना खावे, और तू गांव में ऐसो डोला है जैसे पागल कुत्ता। अगर गांव में 100 मण की भी खैरात हो रही है, तो कोई वहाँ भी ना पूछे। गांव के गंडे के दावत में टोक सका, अपर तो कोई ना टोक से। यू इज्जत तेरी। सही कह रहा राशिद, ऐसे ही जैसे तू कह रहा। और भाभी, गांव में कुत्ता की भी इज्जत है, अपर या की ना है। वो तो हमारी भाभी सही है, जो तू यान झेल राखो है। अगर तेरे घर में कोई और मेहरबानी होती, तो दोपहर से पहले छोड़ के भाग जाती तो है। अरे राशिद, ये तो मेरी छाती है जो मैं आज झेल रही हूँ। अगर मेरी जगह कोई और सी होती ना, वो काम भी कर देती। ओ राशिद भाई, ओ भाई, हाथ जोड़ू तेरा, अपना काम कर जाके, अपने साबण लिया, अपने बैरबानी के लत्तान धो, हमारी बैरबानी मत भड़काई। अरे तै नहीं तो रोकूं मैं, मैं आप थोड़ी रोकूं। तू ही तो बूझ रहा हूँ मसू, मैं कैसे लगूं? मैंने बता दी जो सच्चाई है, तो उस पहले ही बूझ रहा हूँ ना मैं, सच बताऊं कि झूठ? अब भगा रहा। अरे भाई, हाँ, मैंने रोको। अब एक काम कर, मैं ही कह रहा हूँ, जा, तेरी बहू लड़ेगी, जा भाई। मैं तो जा ही रहो यार, तैने आप रोपिया आप लू। अब के देख, खरी बासु कैसे पतंगस लगे तेरे। अरे जब मो कहा पता होई, मेरे गाम में मेरी दो कौड़ी की भी इज्जत ना। अब तू मो काम बता, गाम में अपने में मो इज्जत बनानी है अपनी, बता कहाँ काम करनो। अब के आ तो गई दिखे लाइन पे। अरे सोच कहाँ रही है तू, मोलू काम बता, काम। ना, ना, मैं कुछ ना सोच रही। अब तो ऐसो कुछ फायदा उठाया जा। अरे तू सोचे मत, मोलू काम बता, काम। मो अपने गाम में ना इज्जत बनानी अब, इज्जत। हाँ, हाँ, बता रही हूँ। तू एक काम कर, मैं धीरे सु काम में लगे पड़ी हूँ, मेरे पाँवां ने भींच दे। ठीक है, ठीक, चल। तेरे घिट्टी ने भींचूंगा भाई। अरे मैं मार दी, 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 अरे।